तो वैसा चाहिए जैसा सूप स्वभाव, सार सार को गही चले धोखा देत उड़ा। काहे माया में भुलाई बाड़ा तोता हो। ये गाना हम भाई होके तो भरत नियन फिल्म में गौले नहीं आई, हमरे लिखल भी रहे, हमरे कंपोज रहे। काहे माया में भुलाई बाड़ा तोता हो, होता छोड़ के जाए परी। माया में भुलाई बाड़ा तोता हो, होता छोड़ के जाए परी। सगरे सगरे स्वार्थी नीमन बाउर होता हो, सगरे स्वार्थी नीमन बाउर होता हो, होता छोड़ के जाए परी। माया में भुलाई बाड़ा तोता हो, होता छोड़ के जाए परी। चोरी भोर के रोई लोता हो, चोरी भोर रोई लोता हो, होता छोड़ के जाए परी। काहे माया में भुलाई बाड़ा तोता हो, होता छोड़ के जाए परी।
ये संसार में गोस्वामी जी लिखले बड़े प्रेम जगत में सार और कुछ साल कतनो धन होके संपत्ति होके बंगला गाड़ी होके सब कुछ होके बाकी भगवान के भजन ना होके चर्चा ना होके 10 भाई से मेल मिलाप आना जाना उठा बैठी प्रेम ना होके भोजन ना भोज दोनों चाहिए आई गोई खाई खियावल अपायन पहन ये 6 चीज है ये 6 यदि बनल रही आई हम रोवा के आई तरुआ हमरा के आई ऐसे प्रेम बढ़ेला आ खाई खियावल रोवा के हम खाई तबे हमरा रोवा खियाई आ बायन पहन केहू हितई नतई से बायन पहनावेला तो टोला उधर में बांटल जाला ना जी ये अच्छा हो सबका से मिले जुले के एगो रास्ता एगो साधन बाकी सब मिटल जाता ई ना मिटे के चाहिए ई मिट जाई तो रही का हमारे बैंक में लाखों करोड़ों बात का करी गाड़ी बंगला सब कुछ होगा करी आदमी बन जाई ना जले रुआ शरीर के अंदर उमंग ताकत जले साहस उमंग स्फूर्ति उत्सव ना होके तो शरीर ना हो अब पैसा रुआ के लाखों करोड़ों भरल बा बाकी जब बीमार पड़ जाई केहू ताके ना आवे आ केहू देखू आवेला त कहले ये फलाना दिन चलो फलाना बीमार बड़े देख आई जा केहू कुछ करे ना आवे देखे आवेला राउल मदद ना करिए आ मदद केहू का करी प्रभु के लाखों करोड़ों दवाई काम ना करी पैसा काम ना करी काम का करी जहां आई बन जा हमने के सरकार भजन देव जी वहाँ के दुआ काम करी दुआ के बाद दवा काम करी ऐसे सबका से मेल मिलाप रहे चाहिए हंसी खुशी के साथ ना तो संसार में लाभ लाख करोड़ चाहे कितनो कमाईबो हाल किया लगा तो काले के जइबो तो हर खोल ली है पहिरल लंगोटा हो जौन पहले रहो वो छिना जाए एगो जनों में जाए अल्लाह करोड़ के मकान बनल बा अमूला के बाद में जल्दी निकालो तारे बनाओ लो इने पैसे कर जे ए इनके बनाओ लो के छुओ मत ना तुरंत निकालो ना तो महके लगी हाय रे जमाना हाय रे दुनिया तो हर खोल ली है पहिरल मोटा होता छोड़ के जाए तो हर खोल ली है पहिरल मोटा होता छोड़ के जाए परी
गोस्वामी जी लिखले बनी 5 तत्व क्षितिजल पावक गगन समीरा पंच रचित अधम शरीरा। 5 तत्व कहा धरती आकाश जल आग हवा। यह 5 तत्व से जीव के रचना होला। आई 5 जनता ने कहा 5 प्रकृति इनमें ईश्वर के वास बा। ईश्वर हवे धरती हमार बनाओ जल इहो प्रकृति, आकाश इहो प्रकृति, आगी इहो प्रकृति, हवा इहो प्रकृति। ये 5 से शरीर बनेला। और जब आदमी के प्राण छूट जाला तो 5 अपन अंश जो ने शरीर बनावे में लागल बा वो अपन ले ले सजाए के बेर खड़ा हो। माटी जितना शरीर बनावे में देले हुए माटी में मिल जाला। कोई जे श्मशान घाट पर जौन आग जरेला अग्नि अपन अंश ले ले। अब पानी दोनों बा, पानी के अंश जब मैं चिता पर जर के जब धोएला तो पानी अपन अंश ले ली। आकाश जब धुआं से जब जाए आकाश ले ली हवा भी सब अपन अपन ले लेना। वो छू के हो छोड़े ना। 5 तत्व से काम क्रोध मान लो मोह में मगन बा। हमनी के केकरा से यारी बा 5 चीज से। काम वासना, क्रोध तनकिए में क्यों किसी आई तनके को बात थोड़े तक किसी आ जाए लोग लोग ना भाला अब जो निकले लगे। काम अहंकार बा, घमंड बा, ये हमरा हतना बा, हम हतना विद्वान है, हम हतना धनवान है, हमरा शिशु भर के बा। मोह हो सही बा। 5 चीज में हमने की यारी में 5 से बाकी राजा रंग चाहे, राजा रंग चाहे हो हर जोता हो, खोता छोड़ के जाए राजा रंग चाहे हो हर जोता हो, छोड़ के जाए सचरे